आवव, भगवान की कथा में जात हन। भगवान के द्वार में जाए ना, तो भगवान, जैसे हम आप रामचरित मानस के समय में आए हन भगवान कथा सुने ला, तो भगवान से हमन सोना चांदी महल अटारी धन दौलत नहीं मांगना चाहिए, है ना? मांगना चाहिए तो ओकर भक्ति मांगना चाहिए, हे भगवान, मैं जियत हूँ तब तक ले तोर भक्ति करंव अउ तोर पूजा पाठ करंव, तोर नाम ल लेवत लेवत मरंव, ताकि मैं तोर द्वार में जा सकंव। लेकिन आजकल के मनुष्य मन मंदिर जाही तो 10 रुपया के का धरही नरियर, अउ 10 रुपया के नरियर चढ़ा के ओखरे देह नरियर हे ना, हमन कुछ नहीं लाएन, उहाँ आएन तो पूरा खाली हाथ आएन, कुछ नहीं लाएन। ये सब संसार में जितना पाएन सब ओखरे देवन। अउ ओखरे देह में ओही ला चढ़ाथन अउ कहिथन के माता, हमला बड़े संपत्ति दे दे, मोर बाल बच्चा सदा दिन के लिए खुश रहे, खाए पिए। लेकिन ये चीज हमला मांगना नहीं चाहिए, भगवान के भक्ति मांगना चाहिए, है ना? आओ गीत के माध्यम से बोल लखन सिया रामचंद्र की जय।